عمران خان کي نااهل قرار ڏيڻ وارو اليڪشن ڪميشن جو فيصلو فوري معطل ڪرڻ واري پي ٽي آء جي استدعا رد، Islamabad high court election commission کي نوٽيس جاري ڪري ڇڏيو، جواب طلب، عدالت ميانوالي ۾ ٿيندڙ ننڍي چونڊ جو شيڊيول به جاري ڪرڻ کان روڪي ڇڏيو، عدالت چيو ته درخواست تي ڌرين کي ٻڌي پوء فيصلو ڪنداسين. فارين فنڊنگ ڪيس ۾ عمران خان جي عبوري ضمانت ۾ واڌ، banking court Islamabad P T I chairman جي عبوري ضمانت ۾ 10 نومبر تائين واڌ ڪري ڇڏي، عمران خان جي حاضري کان چوٽ جي درخواست به منظور. مريدڪي ۾ پي ٽي آء جي لانگ مارچ کي عمران خان جي خطاب دوران انڊر پاس جي ڇت ڪري پئي، مارچ ۾ شامل 7 ماڻهو ملبي هيٺان دٻجي زخمي، پوليس ۽ ريسڪيو ٽيمز زخمين کي ملبي مان ڪڍي اسپتال پهچايو، انڊر پاس جي ڇت ڪرڻ بعد اسد عمر عمران خان کي مدد جي اپيل جو مشورو ڏنو، جنهن بعد عمران خان پوليس ۽ ريسڪيو کي ملبي هيٺان دٻيل ماڻهن جي مدد ڪرڻ جو چيو. मेरी एस्टेब्लिशमेंट ये सुन लो, आपने ही इन लोगों के ऊपर केसेस करवाए, आपने बताया कि ये कितने करप्ट थे, आपकी जेआईटी ने साबित किया नवाज शरीफ कितना करप्ट था, आपके दौर में पता चला कि जरदारी कितना चोर है। और अगर आज आप हमें कहते हैं कि क्योंकि अब आपने फैसला किया है इन चोरों का साथ देने के लिए, तो ये ना समझे कि हम भेड़ बकरी हैं, हम जानवर नहीं हैं, हम इंसान हैं। अगर आप जाके इन चोरों के साथ खड़े हो जाएंगे, अवाम आपके साथ नहीं खड़ी। देख ले अवाम किधर खड़ी है, सारी कौम इधर खड़ी है, और आप जाके चोरों के साथ खड़े होके और फिर प्रेस कॉन्फ्रेंस करते हैं इन चोरों की हिमायत। एस्टेब्लिशमेंट नवाज शरीफ खिलाफ केस कराया हुआ, संदन जे I टी साबित कयो त नवाज शरीफ केॾो करप्ट आहे। एस्टेब्लिशमेंट ही ॿुधायो हो त ज़रदारी चोर आहे। पी टी I सरबराह इमरान खान जो चवणु आहे त एस्टेब्लिशमेंट चोरनि जो साथ ॾियण जो फ़ैसिलो कयो आहे। हाणे तव्हां चोरनि जी हिमायत में प्रेस कॉन्फ्रेंस बि कयो पिया। जेकॾहिं एस्टेब्लिशमेंट चोरनि सां गॾु आहे त अवाम साणनि गॾु नाहे। D G I S I ji press conference बाद भारत में जश्न मल्हायो पियो वञे त इमरान खान जो इदारे सां टकराव आहे, अहिड़ी का बि ॻाल्हि नाहे। फ़ौज असांजी आहे, भारत कंहिं ग़लतफ़हमी में न रहे। ऐं पंजाब जे इलाइक़े कामोकी भरिसां लॉन्ग मार्च दौरान इमरान खान जे कंटेनर अॻियां अची निजी टीवी चैनल जी औरत रिपोर्टर फौत। इमरान खान जे कंटेनर खे GT road ते रोकियो वियो। इमरान खान कंटेनर तां लही ॾिठो त रिपोर्टर सदफ नईम चीभाट जी फौत थी वई। वाक़े बाद इमरान खान पंहिंजो मार्च रोके छॾियो ऐं काफ़िलनि खे ख़िताब में चयो त असांखे कामोकी वञिणो हो, पर बदकिस्मती सां इहो हादिसो पेश आयो आहे, जंहिं करे मार्च खे रोकियऊं था। अॼु ॿीहर सफ़र शुरू कयो वेंदो। वज़ीर आज़म शहबाज शरीफ तरफ़ां फौती रिपोर्टर जे पोइरनि खे 50 लख रुपया ॾियण जो ऐलान। सदर, पंजाब जे वॾे वज़ीर, वफ़ाक़ी घरू वज़ीर ऐं ॿियनि तरफ़ां हादिसे ते ॾुख जो इज़हार।